हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम। आप सबो संगवारी मन ल एक बार फिर से छत्तीसगढ़ के पावन धरा ग्राम निकुम में शिव महापुराण कथा प्रारंभ हो चुके हे पंडित प्रदीप मिश्रा जी के मुखारविंद से, और मैं अभी कथा स्थल में हूँ। आज के कथा समाप्त हो चुके हे। शिव भक्त मन से हमन बातचीत करबो, अउ का कहाथे आप मन ह सुनहू। हर हर महादेव दीदी। हर हर महादेव। श्री शिवाय नमस्तुभ्यम। श्री शिवाय नमस्तुभ्यम। कहाँ से हो? हमन ह दुर्ग से। दुर्ग से? बोरसी से, हाँ। अच्छा, तो कब के आ हो? हमन आज आ हन। आज आ हो? जगह मिले रहिस कि नहीं बैठे बर? मिले रहिस हे, यहीं पर बैठे रहे हन। हाँ। बहुत अच्छा लगिस हे। आज की कथा कैसे रहिस त? बहुत अच्छा रहिस हे आज के कथा। हाँ, बहुत अच्छा लगिस हे। हाँ। मौसम भी अच्छा रहिस कि बैठे रहे ना, एकदम मस्त हवा हवा चलत रहिस, अच्छा लगत रहिस। गर्मी नहीं लगिस? गर्मी नहीं लगिस हे। ना पानी भी नहीं गिरिस, बढ़िया। हाँ, नहीं, मस्त सुने हन, अच्छा लगिस हे। तो जहाँ भी शिव महापुराण कथा होथे, जाथव? हाँ, जाथन, जाथन। भिलाई में भी होइस तब गे रहेन, रायपुर में गे रहेन, सब जगह जाथन। जी, जी। और सीहोर गे हो कि नहीं एको बार? सीहोर नहीं गे हन। सीहोर नहीं गे हो? मौका नहीं मिले का अभी? मौका नहीं मिले हे, जाबो, वहाँ भी जाबो। जी। तो उपाय वगैरह करथव कि नहीं दीदी? बताथे महाराज ये तो। करथन ना, उपाय भी करथन। हाँ। जे जे हो सकथे ना, ओला करथन हमन ह। अच्छा, तो जीवन में कतेक बदलाव देखथव? बहुत बदलाव देखथन शिव पुराण सुने से, अउ अच्छा लगथे। चलो बढ़िया, आपको का बोलना चाहो दीदी? श्री शिवाय नमस्तुभ्यम। जी, जी, दो शब्द बोल दो। श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव। हर हर महादेव। श्री शिवाय नमस्तुभ्यम। और कुछ एखर अलावा बोलना चाहू? अब सब बढ़िया होइस हे कथा ह। हाँ, अच्छा लगिस हे। बहुत बढ़िया। श्री शिवाय नमस्तुभ्यम। कहाँ से आहो दाई? आरंग से। आरंग से आहो? हाँ। कामे आहो? कार में आ हन। कार में के झन आहो दाई? वह 10-11 झन, दू ठन में आ हन। अच्छा, तो बाकी झन मन कहाँ? तीने झन दिखत हो? वह वो ओती लाने गे हो खोजे बर। ओती गे हे? हाँ, अलग अलग जगह हो गे। तो काबर अलग अलग चल दे वो? सामान होई बेटा, का करबो? हाँ। तो कैसे लगिस आज के कथा? बढ़िया। बढ़िया लगिस हे? हाँ। भगवान के कथा बढ़िया लागी बेटा। हाँ, हाँ। हाँ। अलवा जलवा होथे ते नहीं लागथे, भगवान के कथा है। हाँ, भोलेनाथ के। अच्छा, अउ कहाँ कहाँ गे हस कथा सुने ला? सबो गाँव नहीं जा सकम बेटा। हाँ। रायपुर आ रहे हैं, गोढ़ियारी में, अउ गनौद में गे रहे हैं 3 दिन ले। हाँ, बहू हमर जाथे, सब में जाही बहू ह। का नाम है दाई? मोर? हाँ? मोर सुकवारो नाम है। के साल चलत होही तोला? नहीं जानम बेटा, वो तक ला पढ़े लिखे नहीं आते हैं। हाँ, हाँ। हाँ। तब शिव महापुराण कथा सुनथस त तोला कैसे लगथे? हमला बने लगथे। बने लगथे? हाँ, हमला बने लगथे दादा। हाँ, हाँ। अउ तीरथ धाम घूमेस कि नहीं एको कहूँ? नहीं घूमे बेटा, अभी चुनाव वाला मन ले गे रहिन। हाँ। हाँ, हाँ। अच्छा। चुनाव वाला मन ले गे रहिन सब घुमाए बर। ते का बोलबे दाई, कैसे लगत हो? हाँ? कैसे लगत हे? बने लागत हे। बने लगत हे? हाँ, हाँ। अच्छा। बढ़िया। के बजे का हो? हमन ह बिहना के 9 बजे निकले हन। खा पी का हो? हाँ। अभी जाहू कि रुकहू? नहीं, जाहू बेटा, कपड़ा धर के नहीं आ हन। अच्छा। हाँ, कपड़ा धर के नहीं आ हन। भूख घलोक लगत होही वो सुबह खा? लगत गा। नहीं लगे? हाँ। अच्छा। भूख कहाँ लागे? भूख नहीं लगे ना? दिन भर रह जाओ तो होनी लागे, रात भर रहो तो होनी लागे। अच्छा दाई, पहली अइसन शिव महापुराण कथा नहीं चलत रहिस हे, नहीं चालू होय रहिस, तब पहली काला सुनत रहे हो, कहाँ जाओ, का देखो? ओ, ओसने गाँव गाँव में देखन बेटा, हाँ। आवे कहीं कहीं तेला। हाँ, हाँ। अब ये शिव पुराण हे ना, अब बहू बेटा मन भेजथे बेटा तब आ जाथन। हाँ, हाँ। अब बहू बेटा नहीं भेजी, पैसा नहीं रहिथे, काला आबो। हाँ। हाँ, तोहरे मन के हाथ बात। हाँ, बेटा मन दिहा तब आबो। बता ना। तबीयत पानी ठीक है नहीं दाई? हाँ बेटा, बढ़िया है। बढ़िया है? बढ़िया है। चल ठीक है। बेटा मन सेवा जतन करत हे, बेटा बढ़िया है। हाँ, जाने। चाहिए दाई, हाँ। बढ़िया बेटा, बहू मन बढ़िया सेवा जतन करे। हाँ। ठीक, ठीक दाई, बहुत अच्छा लगी दाई तोर संग गोठ बात करके वो। हाँ। आशीर्वाद दे दिबे महू ला। हाँ बेटा, हाँ, बढ़िया रहा दादा हो। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। जय भोलेनाथ बाबा। सब आजकल के लइका मन ला का बोलबे? श्री शिवाय नमस्तुभ्यं कबे ना, नहीं कहा लइका मन नहीं धरा। हाँ, तो लइका मन ला का बोलबे? श्री शिवाय नमस्तुभ्यं बोलना चाहिए, मंदिर जाना चाहिए, भगवान के पूजा पाठ करना चाहिए कि नहीं? जाथे, जाथे लइका मन मोर। जाथे? हाँ, जाथे, जाथे बेटा हमार मन से, हाँ। अच्छा। जाथे। चला ठीक है। श्री शिवाय नमस्तुभ्यं। शिवाय नमस्तुभ्यं। का बोलबे, कहाँ से आस? मैं बागबाहरा बकमा। अच्छा। चंडी मंदिर। हाँ, हाँ, कैसे लगथे? बहुत बढ़िया भाई। आनंद है? बहुत आनंद है, भगवान भोलेनाथ के कृपा है यहाँ आए के बहुत। चलो बढ़िया, बढ़िया। मैं तोर चैनल देखथों, मस्त लगथे तोर चैनल। हमू ला अच्छा लगिस आपसे मिलके। बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। बहुत दिन तोर से मिले मुलाए इच्छा रहिस हे। हो गया आज, भोलेनाथ मिलवा दिस। हर हर महादेव। हर हर महादेव। हर हर महादेव। हर हर महादेव भैया। का बोलो दीदी आज के कथा के बारे में? आज के कथा सबसे बड़ी बात है, मौसम साथ दिस भैया बहुत अच्छे से, और हमन भी वहाँ अभनपुर से आए हैं, तो भी मतलब कोई कष्ट भी नहीं होइस हे, यहाँ बैठे भी साधन व्यवस्था होइस हे, जो इच्छा लेके आए हैं वो इच्छा हमर सब पूरा हो जाथे भैया। अच्छा। हमन सब जगह जाथन ऐसे, यहाँ आल छत्तीसगढ़ में जहाँ भी होथे ना, तो हमन सब एक साथ जाथन ऐसे। पशुपति नाथ उपास रहे हो नहीं दीदी? मैं छः-सात बार होगे भैया मोर रहत। बदलाव होवत हे जी, जीवन में बदलाव होवत हे? हाँ भैया, बदलाव होथे त इतना भीड़ भड़ाका में आथन, है ना? चलो, बढ़िया। हाँ भैया। आप का बोलो दीदी? श्री शिवाय नमस्तुभ्यम। शिव महापुराण सुने से पूरा समस्या के हल होथे। एकर जुड़े से बहुत संकट से दूर हो रे, बहुत फायदा होए, बहुत कष्ट दूर होए। भगवान भोलेनाथ सबके मनोकामना पूरा करे, सबके विश्वास है कि भोलेनाथ सबके विश्वास पूरा करे, सबके कल्याण करे। भोलेनाथ के जुड़े हुए सबके कष्ट दूर हो रे, बहुत है। पशुपतिनाथ भी उपास रहे हैं, ओकर से बहुत फायदा होइस हे, एकर जुड़े हुए से बहुत फायदा होथे। जी, धन्यवाद दीदी। हर हर महादेव। हाँ, हर हर महादेव। कहाँ से हस? मैं पारा जाहूँ। कौन पारा जाबे? पुराना बस्ती। ये निकुम के हरस? हाँ। अच्छा, कैसे लगिस आज के कथा? अच्छा लगिस। अच्छा लगिस। अउ कहाँ गे रहेस कथा सुने ले? नहीं गे रहेंव बेटा, नहीं गे रहेंव। पहली बार? हाँ। अच्छा, का नाम है तोर? मोर सुशीला। सुशीला। हाँ। और दाई? तीज बाई। तो दोनों जन आ हो? हाँ, मैं भेंगारी से आऊँ। भेंगारी। रोज आहू, रोज? हाँ, रोज आऊँ। ठीक है दाई, जाओ वो, जाओ। हर हर महादेव। हर हर महादेव। ओती देख, ओती। श्री शिवाय नमस्तुभ्यम। श्री शिवाय नमस्तुभ्यम। का नाम है नोनी तोर वो? डेलिना। ओती देख के बोल, अच्छा से बोल। डेलिना। कौन गांव के हरस? जुंगेरा। जुंगेरा के? सीधा रहा ना, सीधा रहा ना। काखर संग आहस? मम्मी सन। इहाँ का होवत हे? ते आहत इहाँ? शिव महापुराण। त तहूँ सुनथस वो? हाँ। तहूँ ला आथे समझ? हाँ। अच्छा, का होइस आज के कथा में? का बताइस महाराज ह? हाँ? मंदिर जाथस कि नहीं जास मम्मी के साथ? जाथों। जाथस? अच्छा, का करथस वहाँ जाके? पूजा करथस? अच्छा, कौन से कक्षा में पढ़थस? 2 क्लास। 2? चल ठीक है, ठीक है, ठीक है ना, बढ़िया। हर हर महादेव। श्री शिवाय नमस्तुभ्यम। श्री शिवाय नमस्तुभ्यम। हर हर महादेव। हर हर महादेव। श्री शिवाय नमस्तुभ्यम। श्री शिवाय नमस्तुभ्यम। कौन गांव के हरो सब झन? देवसरा। सबो झन ह? नहीं, ये मन नो हरे। अपन अपन नाम बताओ, गांव बताओ। रोहिणी विश्वकर्मा नाम है मोर, मैं देवसरा के हरों। अच्छा, तो? मैं देवसरा के रहवइया हरों, लेकिन मैं एकेडमी बालोद डहान ले आए हवों, ये मोर यूनिफॉर्म हरे। अच्छा, यूनिफॉर्म भी ये देख लो भाई। तोर का नाम है गुड़िया? मोर नाम काजल हरे, मैं मोखला ले आए हूँ। अच्छा, ते हा? मोर नाम दिव्या साहू हरे, मैं परमालकसा से आए हूँ। अच्छा, तो सब सेवा में लगे हो लगाथे? हाँ। जी, जी, आज कैसे लगिस, पहला दिन के सेवा के मौका मिलिस रहिस ते? अच्छा लगिस हे। अच्छा लगिस हे? शिव महापुराण कथा सुने ला कहीं गए हो आप मन ह? नहीं, मैं नहीं गए हूँ, एमन गए रहिस। अच्छा। मैं जुंगेरा गए रहे हूँ। जुंगेरा गए रहे हो? अच्छा। मैं रायपुर गए हूँ, भिलाई गए हूँ और यहाँ हूँ। हो गया। अच्छा, ते हा? मैं रायपुर गए हूँ, भिलाई गए हूँ, गुढ़ियारी भी गए हूँ और यहाँ। अच्छा, तो शिव महापुराण कथा लगातार सुनत हो? हाँ। है नी? तो उपाय वगैरह कुछ करे हो, महाराज जी बताथे तेन? उपाय तो ऐसे कुछ नहीं करे हन, बस मंदिर जाके पूजा करथन। जाते हैं उपाय? नहीं। अच्छा, और सावन सोमवारी के उपास रहिथो कि नहीं रहो? मैं हर सोमवार के उपास रहिथों, 12 महीना। अच्छा, 12 महीना? हाँ। सावन, आषाढ़, भादो, सब में? सब में। अच्छा, हाँ। चलो, बढ़िया है। और कुछ बोलहू? नहीं, हो गया, कुछ नहीं बोलन। कुछ नहीं बोलो। हंसथो तुमन हा तो। ते हा गुड़िया, कुछ बोलबे? हो गए, हो गए। हो गए ना? ए दे, अभी मोर ले, बोल, ले, बोलो गुड़िया। ए मोर सीनियर हरे, सीनियर, ते एकर सीनियर हस, ए तोर जूनियर है, का बोलबे एकर बारे में? ये लोग अच्छे प्लेयर हैं। हाँ। क्या क्या का चीज के प्लेयर हरो वैसे, बताओ ना। एसवीएनएस बॉक्सिंग के। अच्छा, कहाँ कहाँ गए हो खेले ला? हमन खेले ला गुंडरदही, अर्जुंदा, अउ ऐसे बहुत से जगह चल दे हन। स्कूल मन में भी बताए बर चले गे हन। कौन से क्लास में हो? अभी क्लास 10th में जाहूँ। अच्छा, लेकिन ते कॉलेज में पढ़त होबे, ऐसे लगथे। हाँ, बोलथे तो सब, लेकिन मैं अभी कक्षा 10वीं में जाहूँ। 10वीं में है ना? चलो, हाँ। बढ़िया है। ते हा गुड़िया, कौन से कक्षा में है? मैं कॉलेज कंप्लीट हो गए। कॉलेज कंप्लीट हो गए ना? हाँ, अभी पीजीडीसीए करूँ। चलो, बढ़िया, बहुत बढ़िया। तुम्हर मन से मिल के हमला अच्छा लगिस ना, धन्यवाद। ठीक है।